रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। मेरा देख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे। मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। मेरा गब्बर वाला आया, मैनूं वेख लैण दे। मेरा गब्बर वाला आया, मैनूं वेख लैण दे। धर्म प्रेमी बंधु, आए हैं तो जाएंगे राजा रंक फकीर, उस सिंघासन चढ़ चले, उस वादे के लीर। आए दे आं ते जाना। कुसै ने परमात्मा दा सिमरन करियै जाना, भक्ति करियै जाना ऐ, किश पाइयै जाना ऐ, ते कुसै ने पाप करियै जाना ऐ। जि'नें भक्ति करियै जाना ऐ, उं'दे लेई सिंघासन त्यार ऐ, ते जेह्ड़े पापी न, उं'दे जंजीरें च बज्झे दे जमराज दे ते जमदूत न। किश आए ते चली जंदे, किश आए दे बी नेईं जंदे, ओह् रेही गे। जि'यां गुरु नानक देव जाइयै बी नेईं गे, जाइयै बी नेईं गे। जेह्ड़े किश कमाई करियै छोड़ियै गे, जोड़ियै गे, उं'दे नाल बाबे गुरु नानक देव गी ओह्दे पिता ने 20 रपेऽ दित्ते, जा खरा सौदा करियै। उस बेल्लै बी ओह् धनवान हा पिता, अच्छी नौकरी पर हा, ते 20 रपेऽ दा बने 1469 ईस्वी विच गुरु नानक देव दा जन्म। 1469। 20 रपेऽ दित्ते ते जा खरा सौदा खरीदेआ। दुकाना वास्तै सौदा लैन गेआ ते मनै च विचार आया। पिता ने आखेआ, "लाभ आह्ला सौदा में एह्दे च पाई लैना।" ते उसी फायदा कैह्दे च लब्भा? ते भुक्खें गी रुट्टी खलाई, 20 रपेऽ बड़े, 20 रपेऽ दा लंगर लाई। ते सारे गै लुटाए। लुटाई नहीं आया, लुट्टी आया। जेह्ड़ा कोई कुसै गी आखदा ना, में उसी लुट्टी लेआ, उसी नहीं लुट्टेआ, आपे लुटोई। परमात्मा गी कोई लुट्टी लैंदा ऐ, ते ओह् परमात्मा गी नहीं लुट्टी लैंदा, खुद। धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै घर आया, पिता ने पुच्छेआ, "नानक, केह् सौदा ऐ?" आखन लगा, "पिता, तुसें आखेआ जे इस चीजा च ज्यादा लाभ होऐ, लाभ आह्ला सौदा करेआं, ते में लाभ आह्ला सौदा करी आया, भुक्खें गी रुट्टी खलाई आया ते लंगर लाई आया।" ते पिता ने उसी गुस्से कन्नै चंड मारी। चंड मारी ते ओह् नहीं बोले। अग्गें ओह्दी भैन नानकी ही, जेह्ड़ी ओह्दे कोला बड्डी ही, ओह् रोई पेई। ओह् आखन लगी, "पिता, तू मेरे वीर गी नहीं जाने, एह् रब दा रूप, जिसी तू चंड मारी। एह्दी परमात्मा कन्नै जेह्ड़ी।" धर्म प्रेमी बंधु, अज्ज 20 रपेऽ दा लंगर लग्गे दा, अज्ज इस गल्ल मुक्केआ। ओह् लंगर लाई गेआ। अज्ज बी अद्धी राती जाओ ते गुरुद्वारे बिच लंगर लग्गे दा। मुड़े बाहरले मुल्ख जंदे ते गुरुद्वारे दा सहारा लेइयै रौंह्दे, अज्ज बी लंगर चलदा। जेह्ड़े किश करी जंदे न, ओह् जाइयै दिंदे। असीं सारे अपने अपने कर्म भोगै दे आं। जनेह् करी आए दे आं, जेह्ड़े बीज राही आए दे आं, ओह् बड्ढा करदे। अपने कर्में कन्नै दुख पा करने आं, अपने कर्में कन्नै सुख पा करने आं। मिला दा उ'ऐ किश ऐ जेह्ड़ा किश करी आए। जिदी परमात्मा ने जित्थे मौत लिखी दी ऐ, उत्थे मौत लेइयै, जित्थे अन्न जल लिखे दा ऐ, उस जगह पर बी लेइयै। अन्न जल खिच्ची लेई। तुसें पता मेरा ब्याह कुत्थे होना, मैं कुत्थे जाइयै अद्धी उम्र गुजारनी ते खानी ऐ, कोई पता नहीं कुत्थे होना। कुत्थे लिखी होई ऐ? ओह्दे कन्नै संबंध लिखे दा ऐ ते इक दूए गी दुख सुख देना ऐ। कोई बंदा बनियै सुख देन आए दा ऐ ते कोई बंदा बनियै दुख देन आए दा ऐ। कोई स्त्री बनियै सुख देन आई दी ऐ ते कोई स्त्री बनियै दुख देन। एह् सारे संबंध ने जेह्ड़े अदला बदली, इ'यां इक दूए कन्नै बदले लै करने आं। जे कुसै दा देना ऐ ते ओह्दा बकाऽ करने आं, ओह्दी सेवा करा करने आं, उसी कमाइयै देआ करने आं, ओह्दा किश देना। ते जे लैना ऐ, ओह्दे कोला लैना। दान दान मोड़। एह् संत जन इक दिन जंगला च जा दे, गुरु नानक देव मरदाना दे बल, ते जंगला विच इक मक्का दा दाना पेदा सी। मरदाने ने चुक्केआ ते बाबे गी पुच्छेआ, आखन लगा, "बाबा, तू आखना ऐ दाने दाने पर मोहर लगी, जेह्दे भागे विच लिखे दा उन्नै गै खाद्धा। एह् दाने पर कोह्दी मोहर लगी? ओह्दे भागे च लिखे दा।" ते गुरु नानक देव त्रिकालदर्शी ने, उ'नेंगी लोऽ, उन्नै अक्खां बंद कीतियां, दिक्खेआ, ते उन्नै आखेआ, "मरदाना मेरा ध्यान लै करदा, चलो देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "मरदानिया, 12 मील इत्थूं दा जंगल चा इक ग्रां ऐ ते जट्टे कुक्कड़ रक्खे दे। उस कुक्कड़ी दे छे बच्चे, लाल रंगा दा कुक्कड़ होना जेह्ड़ा ओह्दे भागे च लिखे।" मरदाने ने आखेआ, "अज्ज नहीं ओह् कुक्कड़ खंदा बाबा, दिक्खना कि'यां खंदा ओह्दे भागे च।" मरदाने ने दाना लिया ते फटाफट अपने मुंह च। ते दाना तालू गै लग्गी जा, नेईं अग्गै जा ते नेईं पिच्छै जा, ना अंदर जा, ना बाहर आवै, ओह् तालू। एह् ग्राह अलखत होऐ, बड़ा तंग होऐ मरदाना। ते बाबा जी पुच्छन, "मरदानिया, केह् होआ दा ऐ?" ते शर्मा दा मारे दा आखै, "कक्ख नहीं होआ दा।" आखदा, "नहीं होआ दा, नहीं स्हेई।" आखदा, "बाबा, असली गल्ल ऐ, में तंग होई गेआ।" की? ओह् दाना जेह्ड़ा में खाद्धा ना, ओह् अंदर नहीं गेआ, तालुआ चमकी गेदा, ना अंदर जा दा, ना बाहर। ते बाबा जी बोले, "जेह्ड़ा पराया धन खाना, पराया धन खाना ऐ कुसै दा हिस्से दा, ओह् नहीं बचदा, ओह् नहीं तुगी पता करदा, ओह् कि'यां अंदर जा।" ते आखन लगा, "बाहर नहीं निकलदा।" आखदा, "बाहर जेह्ड़ा इ'यां निकली जाना ऐ, समें कन्नै निकलदा।" बाबा, समां कुत्ता होना, उन्नै आखेआ, "हुनै दस्सो।" अग्गें दस्सेआ हा, "फलाने भागें लिखदा ते तू खाद्धा। हून तुगी दस्सा ते समां नहीं दसदा।" दाना निकले नहीं ते मरदाने दी खलासी होऐ नहीं। बाबा जी चलदे चलदे उस्सै बक्खी चली पे, जिद्धर ओह् ग्रां हा। जा करदे गली गली ते ढेरा दा उप्पर इक कुक्कड़ चढ़ा। बाबा जी ने दिक्खेआ कि कि'यां कुक्कड़ै दे भागें च लिखदा। उन्नै आखेआ, "मर्दानेआ, नेईं निकलेआ दंद?" उन्नै आखेआ, "नेईं।" आखन लगा, "सूरजा आह्ली बक्खी मूंह कर ते निच्छ मार।" आखन लगा, "सुद्धियां मारी।" उन्नै आखेआ, "नेईं, निच्छां मारने ते दाना नेईं निकलदा, जिसलै दुख कटोई जा ते ओह्कड़ी निच्छा कन्नै निकलदा ऐ। जिसलै रमान लग्गना कुसै गी ते खिच्चड़ी गोली कन्नै लग्गी जंदा। कर हां सूरजा आह्ली बक्खी मूंह।" सूरजा अ'ल्ल मूंह कीता ते इन्ने जोरै दी निच्छ आई, दाना मूंहा राहें खाद्धे दा, नक्कै राहें बाह्र निकलेआ। जिसलै बाह्र निकलेआ ते उप्पर दिक्खा दा हा, ओह् दौड़दा जाइयै उन्नै चूरेआ। इ'यां जि'यां दाना निकलेआ ना, ते कुक्कड़ दौड़दा गेआ, गली दे बिच गेआ, ढेरा लग्गा। आखन लगा, "मर्दानेआ, जे तुगी में सारी गल्ल सनागा, भाई, एह् दाना इत्थै पुज्जना कि'यां? कुक्कड़ ते जंगलै च जाई नेईं सकदा, उसी खाने आह्ले बड़े न। एह् तेरे भागें च लिखे दा हा, तूं इसी नक्का च पाई आना हा, तल ते चढ़ी औंदा हा ते इत्थै पुज्जना हा। एह् में कुक्कड़ा ने खाना हा, में तुगी सारी गल्ल नेईं सनाई।" जेह्ड़े परमात्मा कन्नै पुज्जे दे संत ने सारी गल्लां